ए बबनी खाना खैलू हम आलू लू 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 खाना खैलू ह दूध पीलू ह आय ए बबनी होने कहाँ तक तरु भगवान जी के हई देखा वो दे चंदा मामा दूर से। अरे बबनी काश हमरो लड़का हो जाए तो इतना हम खुश रहते कि हम कहाँ कहीं काई ने भगवान हमरा किस्मत में कौन ऐसा का हम कह दिले बानी आके हमारे पता न कहिया लड़का होई कहिया भगवान हमरो गोदी भरी हन। वो तो हमारे छोटकी बिया के हमरा के खिलावे के दे देतिया आए साफ एकदम हमार मेहरारू के काई ने क्वेश्चन हमार किस्मत में भगवान मेहरारू लिख दियले ताकि एकदम एगो लड़का तक के नसीब हमारा जिंदगी में नहीं होकर। चला छोट भाई के लड़का लड़के न होला। सुना तरु हो अरे बुचनिया के खिलाओ तनी का दे तनी हम खिला लेंगे। भगवान तो हमरे के गुप्पू भाखर जन्म ले लाई पहिला गिर गिला ना गिर गिला ले पहिला ले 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 रो तरु जा जा तनी जी हमने एक बाल बच्चा रही तो कितना अच्छा रहुआ के पापा कोई तो हमरा के माई कोई लेकिन हम कितना गरम एगो सब कुछ सुख हमरा भगवान देला एगो माई कहे वाला ना हमरा के ना देला नोही के आज दुख बा ना तो आज 10 वर्ष बियाह भइला हो गए। आज 10 वर्ष में हमारी एगो लड़का के मुंह न भगवान देखे के दिहले। हमर छोट भाई के आज 2 साल शादी भइला भइल भगवानों के झोली भर देलन भगवानों के ऐसे ही एकदम फूल फुलाई देत रहत। टेंशन मत करिए अगर भगवान के घर में देर होखेला अंधेर ना होखेला भगवान एक दिन जरूर हमार सुनी है उतना टेंशन मत करी। बताओ ऐसा चल पता न का हमरा नसीब में लिखल बटे हमरा समझ में नहीं आवत। अरे नसीब के का दोष देवे के बेटे रो तरु जा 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 दे तो खिला देखो छोटे बच्चे कैसे होखेला चेहरा देखला कितना भी थकल रहत लागेला कि सब दुख भुला गए। हां उ तो बतिया बटले ही बटे बे का करबो जो नसीब में बटवे तोहारा के काई ने कहिया भगवान दिहन हमरा समझ में नहीं काई ने तू हमरा नसीब में तू एकदम अब हम तरह हम का कही ठीक ना बताई तो हमरा के रउआ दोस्त देवे लगनी में हम कौन गलती कइले बानी गलती के काज ने कौन तू करम कइले बड़ो गलती का हम कहीं तरह के जा ओने जा दे द बुचिया के बिया में कोना भुखाइल बिया का करवा बोले तनी आज लइका पैको भी दनु कैसन करम कइले बानी हो बताई न रउआ ऐसन ऐसन बात बोल दे तनी जब तब सुनाओ तनी हम का कहीं भगवान हम जोन कइलन तोन ठीके कइलन। आज कैसे मुंह फेर लेवा तना हमरा से आज बाल बच्चा रहता ऐसे नानो हमरा से मुंह फेरता आज बताओ यू हमरा बाजरा नहीं करना जबे न तब कुछ बोल दे बता जो तो बेटा आई हो त बताओ हम देखनी है कि भैया जी खेला होत रहनी है कुल छिनिया हमर बेटा बेटी के हमरे बेटा बेटी के छुमा एगो तू मुथु न क्यों उनकर सावधान एगो पूरा का पहले देख ले हमके तो भगवान दे देला 2 साल में कुल छिन कर जी भिन कहीं के एकदम से बजनिया तू हमरा सामने पड़ मत हमरा बेटा बेटी में तोर परछाई लग जाई कुल छिन कहीं के बताओ एकदम देखा हम जानी कि भैया जी खेला होता ना हम कदिन कब हम लड़की के ले ले लसिया बाजिन कहीं के कर जी भी पता ना कहां से तोर परछाई तोर मुंह न देखल चाहि ला जा हम एकदम तोर मुंह नहीं देखल चाह कुल छिन घर में आल एकदम सब बर्बाद क के ध दे हल हम बाबू रे लल्ला हमर बेटी के लड़की के रोवा देला सिया डाइन कहीं के इतना ही भूतई डाइन बिया कुल छिनिया बजनिया तोरा के हमरा घर में त हम कहानी भैया जी के दूसर बियाह के लेके छोड़ दी हम लड़की के रोवा देला से छुअते हम बाबू रे बेटा बेटी के छुइया मत तो छुअल हम बेटा बेटी मन तो नहीं खनतो हम बाबू रे छोना रे ई कोनो पे थोड़ी ना अपना हाथ में कौन भैया जी के बियाह कली छोड़ दिए करा के का नथलिया रो छे रे बाबू जी देखी ना दीदी रोवा देली हां ना रे
तू काहे में नथिंग छुले रे का छुले रे का छुले तू बदिनिया सबके उठू बोले कर बदिनिया ये कर परछाई कर परी बाबूजी ने को घर बर्बाद हो और जाए परछाई जगह पर दे वो पेड़ सुखल पेड़ ने सूख जाई अरे छुना का छुले रे का छुले का छुले रे हां कर तू काहे ले रे लगी के हम तो जानी कि भैया जी ले ले बानी हम थोड़ा ले लिया तो भैया जी तो हो गए अबे मैं 2-3 लाख अच्छी बात छोड़ू ना मैं नथिन के मर जाबू अबे बुता ना वो भाई काहे तईवा कितना निर्दय तू हो गिल बड़ा हमरा काती भगतियो का दादले बड़ा हे प्रभु ई धरती पर के हम बोझ हो गइल बानी के आली हमरे से धरती पर ले उठा लाए भगवान ज्यादा लात खा के चाहे जूता खा के हमरो नु करे के बा ज्यादा नहीं बना के खियावे का जानी काने गइलो नहीं हो मरद हमरे तो जिंदगी में दुख होइए बा हमके गांव नगर पूरा एकदम नहीं गांव नगर ये कहते कि एकर लइका निखो कहते कर मेहरारू कुलछनी ही हो हमरा से कुल बर्दाश्त ना होई चाचा बर्दाश्त करे ना पड़ी जो भगवान निकले ये तो ना काज ने हमर कोई लइके के मुंह देखे के मिली प्रभु सुन लिया तो खुदे लड़का हो जाई का सुन लियन चाचा तू लोग काज ने कैसन लइकी से बियाह करवा दी हला जा हमर एगो काई ने कौन कर्म कइले रहलिए चाहे हम कौन कर्म कइले भैया हमर घर द्वार बिगड़ रहला बा भैया तो घर द्वार का काम तो हमर घर द्वार ना बिगड़ का करथवा बतावा तो चलाओ थवा तो नहीं हो ताता तू जा अपन घर द्वार जा हमें समझलो जरूरत ना जा ना तो समझा बुझा अच्छा हमारे परिवार में बोलक तो तन को दरकार ना चला जा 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 हटा यहाँ से करे तू कैसे रो थमो गोने रे सार कहिए काली के बिया दूसर बिया काला हैं हम तो चाहते नहीं कि दूसर बियाह कली हम तो चाहते बादे सार रख के लावे को हैं जाती कतनो के बोलला पे कतनो के कहला पूजा दिया जाई झोटो पकड़ फेंक दे पहाड़वा जाई का ना मार ओके मुआ दे तेरा बने भाग जाई हमारो को बहुत सपना रहल कि हम एगो अपना गोदी में एगो लइका खेलैती बता हमार पहले अकेला करी डाले तोर एक और लड़का लड़की ना पहिना बोल हम क्या कितना चाहिए बोल गाँव भर थुकत ना हमारी पास कि बतावा तोरी बड़का लड़का का आज ले कुछ ना पायल हैं जो या शादी का ना ओके मार इतना मार के अपने आप भाग जाओ चले हम इतना कूटम न कि ओकर रहो अबे हम जाता नहीं मार अबे हम जाके मार एकदम मार ठीक ना मार माथा के एकदम सनका के हमरा के रख देले दिया उ का मेरा करू तनी ए जगह खाना पीना ना खा लेला 12 बज गइल आ गेलो तारा हमरा खाना के टेंशन बा हैं तो टेंशन बताबे ना तू हमरा किस्मत में एगो बोझ बन के तू हमरा आइल बाड़ू तर हम बताए तनी का जो भी तू हमरा के छोड़ के चल जा कहां चल जाई बताई बहुत मन तू हमरा के छोड़ के एकदम चल जा ना तो बहुत बाउर हो जाई लाग के जोर दे दी के अकेली मर जाए लेकिन जोर खा के मर जाई छोड़ के तब ना टंकी ना खले बाड़ू तू हमरा सामने जब कुछ बोलले तब लागल न बोली चुआवे लागल मुंह चियर चियर करोवे आई रवा बोलला से ना हम अपन किस्मत पर रो कहत न बनी हमर से तारा से एकदम हम पाकी गइल बनी हमर के गांव नगर पूरा एकदम कहत कि तोर लइका नहीं खाओ तोर मेहरारू में दोष बा हई कर तो हौ कर हमरा से इतना ना होई हमर से इतना तोर भार ना सही तोर हम बताए तनी तोर हम की जान जी ठीक ना कहत हमर तो छोड़ के तो चल जो सिद्ध मन कहत तनी आदमी लेखा अपना माई बाबू के लगे जो ठीक ना हम बताए तनी आयो बाबू बहुत रहे से हमके छोड़ के चल जाओ मत हमरा पीछे पीछे मत बताए तनी आयो दयावा हमरे कति मौगतिया के ने रखला बड़ा है प्रभु हम छोय आईडी काहे कि तू कबर खाना किया दी लेकिन नहीं मरद सबके गुस्सा हमरे पे उतारे तड़न कली जितना जुल्म हमरे पे करे के बा कली मतलब हो बाकी घर में सुनो तरु
हां भैया बोली ओकरा के घर में ओकरा के आवे मत दे तार के पहले हम बात बताए तनी ठीक बा का भइल काहे इतना गुस्सा कुछो भइल ना है एबार ओकर घर में अगर लौक जाई तो ओकर जिम्मेवारी तू जनी है ठीक बा सब जन लोग हम जो ना करे के तो हम कह दे हम ओकरा के घर में हम देखल नहीं की चाहत तो देखल नहीं की चाहत ई जान जी काहे ऐसे अब बाबूजी के समझा दियो ठीक नु हम तो वही घर रवा के कहनी कि दूसरा बियाह कर ले दोसर बियाह है अब हम दोसर बियाह करब चाहे ना करब लेकिन घर में लौके के ना चाही त ना चाही तार के पहले हम बताए तनी ठीक बा हम जातनी हम पहरी खेत में ठीक बा ठीक बजे ठीक कदम से हम गलती नहीं के रो ठीक है करत हम हो कर गलती ना कनिया और तुम बढ़िया हो चल जाइता लो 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 हमार बाबू डीएम बनी कलेक्टर बनी दीदी दीदी बंदूक चलाइबा पूरा पूरा देश के गद्दार से मर जा पूरा एकदम जे के वही ओके बुद्धिया पूरा खेत बाड़ी बेच के तो ना नरे के सिखावत है कुल पूरा खेत बाड़ी बेच के तो के सिखाई ले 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 ना लखिए के एकदम जैसे मर्जी ये बाबूजी भैया जी के काहे खूब गुस्साई रहन हम कहत रहन कि उनका के घर में अरे हमें चढ़ौली अरे आपे हां मैं चढ़ौली ओके का कहलाऊ कहत रहन के घर में ओके घुसे मत दिया नदी तोहरे के मारब ओके आवे मत दिया तो सही तो कहत रहला ओका आवे झोटवा पकड़ के आ घिसरा के मंगे दर के भाग रे मंगे दर के ओका ठीक हो जाए उनकर वजह से पूरा गांव जवर हमनी के घर में के मेहना मार देखता है कितना चांदनी लड़की बरत है बोल बोल हां हम बाबू ले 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 बतियाल बाबू बाबा से बतिया हम बेटा रे देखता है तू आइली हमारे घर में एगो खिलौना आ गल वो 20 बरिस से एक आऊ ना लड़का पैदा कैला है बाजिन ने पूरा मरला कि हमके पेड़ ने सुखुआ गला देख गरम से ये पूछे तो सुना खाली हमरे बारे में चर्चा होता है आगे भगाओ रे है बेनवा ठाकरे के देखे ना पावे पर नजर पड़ गई तू होने मुंह के रहता जरे जो हट लेकिन के देखी मत थोड़ा सा खिलावे दी बुचिया काहे के खिलावे दी हम तो बुके ना लाइक खड़ा है लू हां लाइक खेलो ना आयो दादा एक सुधा एक भगाओ सुधा चल चल निकल ना का मुश्किल परछाई परछाई कुछ हो जाए हमें लाइक कुछ हो जाए हमारे घर में बाजिन सब कहता है रानी कलमा पहिए बजिन तू जा मर जा कौन गैस के निकल जो निकाली बाबूजी हे छोटकी तू तो भाई नाड़ीस ना तू अरे भाई ना बानो ये कैमरा काम में आई चल निकल अब ना निकल ना निकल ली बाबूजी मार चल निकल ना बाबूजी निकल जल्दी निकल बाजी हमरा घर में जवन आ गई तू जा मतलब ताज हट घर में माना गल वाली भैया जी चल हमारा मकसद है देखिए मत हम ना हमके बोले नहीं कैसे ना माना के गले हमरा से कह के घर में मत आवे दिया कर जमीन ने पूरा एकदम घर बिल गला हो बजनिया के उगावे ना घर में चल निकल अपन सकल देखिए मत हां मैं लेकिन पोतन के एक सकल लाग आवे रे भाग से चल निकल इसे निकल माना गले घर में जाए मत देना रहे देखो कर जमीन ना पूरा अपना तक पैदा ना कर दूसरा को देख के जाती है जातन बाबूजी देखी तने हम खाना बना घर में एकदम हमन का भूज गला अरे एकदम से अब का करी भैया जी त हमके कह के गइला कि घर में रहे मत दिया यदि हमारो के बात कौनो पाना निकालो के भगाओ भगाओ के सुना रही हमारी घर में तुझे ना भाई कर जमीन हो गई एकदम बना ली ले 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 देखा हो हमर नातिन एकदम चांद नियर बरत हिया वो 20 साल हो गई एगो बेटा का मुंह है बेटी का मुंह नाम देखला हैं तुम मेरे आंगने में तुम्हारा बस काम है मेरे आंगने में अब मेरे आंगने में बाजिन का नहीं नाम है मेरे आंगने में तुम्हारा बस काम है मेरे आंगने में एगो कोई नहीं के कि हमरा के एगो दर्दियों के दवाई कीन के दे दी मरत जियत बसौ करे के बा एगो मरत रात भर ना पाता बड़न कल ने कहा गई बड़न कोनो आता पता नहीं कि हो तनी घरे चली न रहले सुख न गइले सुख देख लागो त कि पहाड़ टूट के गिर गइल बा जेने से अब ओने के लत मारी हो गइल बानी दे त हमर बिलाला हो गई करे
तो फिर हो गए ते भी गइले हन ते घर छोड़ के कहाँ जाई हम कोने रोवा कहाँ रोनिया रात में मर गिरनिया बिला गिरनिया तो हम कहत नहीं कि घर तो छोड़ के चल जाओ के ही तू हमसे सवाल करे वाला कहां गई रहनी है हमार मालिक है वो हैं हमर मालिक ए बाबू बाबू हो कहले नहीं कि घर में आवे मत दियो कहले नहीं करके चल निकल कुछ ना ते हमरा के हमरा का मुंह ना देखा देलिस बचन हमरा सपना रह गई चल भाग हमर सपना रह गई कि हम लइका खिलाई लेकिन ते एकदम सर हमर चल चल बॉडी तरस गई ना चल निकल जूते या निकल जो हम कहत कि ते निकल जो मुंह अपन मत दिखाओ चल निकल जान जी है आज के बाद घर में दोबारा ते लात मत डली है लात मत डली है जा बढ़िया जा भूसा जा चलो आसा चलो बाबू अरे कहले निको घर में वो कहां भी कहां बाड़ू हो आई का करत घरवा में अरे हम का भागा हम कहूं ही रहता तुम हो तारा के घर में पिटी आई कहले निको घर में आवे मत हो आई बताई हम कहाँ हो गए रात हो गए तो कहाँ उनके निकाले रात बिरात में रात में रहला तो माना तो करते न पूछत बानी रही रात भर कहां रहनी है जी कहां रहनी है जी हमार मालिक है कह दे तनिको फेर से दुआरी पे चढ़ी त ओकर हाल तू मत हम जहर खा के मर जी ना चढ़े ना तब पूरा गांव को बाहर खेत करू गावत चढ़े मत जा जब तक बाहरी खेत के ओकर के हम जाते बुचिया रोवतिया जा पूछे के जल्दी खड़ा हो जा हम देखत न बनी करेगा कब तक घर में नाश कर रख दे बड़ी आज के बाद हमरा कोई ना बाजना कही चाहे बाजना कही ठीक ना एकदम आवत घर द्वार बाहर खाती आवत तारी सखी मार दिहली तो नएरा कौन सखी मार दिहली तो नए हरी जी कौन सखी मार दिहली तो नए हरी जी कौन सखी मार दिहली तो नएरा बिरह के आगियाला गेला एही तान में कौन सखी मार दिहली तो नएरा जय बाबा गुरु गोरखनाथ हमें दे दी माता बतावा इतना बढ़िया लड़की है पता न कैसी जोगी हो गई लगा था कि अरे माता हमने के तो जोगी फकीर बानी जा जोगन बानी जा हमने के जहाँ सांझ हुआ बिहान हो खेला हमने के कहीं बैठे का भोजन जरूरी सुना दो बाद में कब आइम तो सुनाई में भी बहुत लंबा सफर जाए कहाँ रहिला हमने के मठ कहाँ रही जानते बनी जा रहे जी हाँ गोरखपुर में बाबा गुरु गोरखनाथ के शरण में बैठे अच्छा कौन सखी मार दिहली बताओ कितना बढ़िया लड़की रहिया आज जोगी हुई पता ना कोई साथ का बीतल का ना भयल जोगी हुई लिया आज बताओ हम के लगा कि गोरखपुर मठवा पर रहल ना सो वहीं से आवत हूं बन के आईनी नाया नहर कनिया हो एकहू सवाख ना मिटाल बन के आईनी नाया
कहाँ साधु बन गई का दिक्कत रहा अब का रुआ कि हम अपन दुख बताई ली सुनी रुआ जब अतला कहतनी त अरे शादी कइले बीती गइले 10 रे बरिसवा रे 10 रे बरिसवा हो तो बहु न गोदिया मोरा भरल ए राम हो तो बहु न गोदिया हमर भरल पिया निरदैया हमके बहु के सतावे हो जुलुम हम पे ढाहे हो रानी हो के बननी नौकरानी ए राम हो रानी हो के बननी नौकरानी राम ससुर गोतिन के का हम बाती या बताई हो बाती या सुनाई हो हो जुल्मवा हम पे ढाहेला ए राम हो जुल्मवा हम पे ढाहेला राम पिया निरदैया हमके घर से निकाली रे दिहले घर से निकाली रे दिहले धैनी जोगिनी आके रूपन ए राम हो धैनी जोगिनी आके रूपन ए राम जय बाबा गुरु गोरखनाथ दी माता कुछ हमरा की दीक्षा दी हम आगे जाए आगे बढ़ी हमें दीदी भगवान ऐसी बनौले रखस बाबा गुरु गोरखनाथ की कृपा हमेशा रहो लोग के घर द्वार पर बाल बच्चे पर बन रहे आबाद रहे जरे वालो बिरह के आगिया लागेला एही तन में कौन सखी मार दिहली तो नए राम जाता नहीं स्कूल में जाती बड़का पास स्कूल है ये भी जाता नहीं स्कूल है वो तो पड़ा गए भैया पतोया अरे दवाइया लिया हम एकदम 12 साल से एकदम भुजा गइल पानी एकदम इनको हगल मुतल कोइल कुल हई भोसुर के ना छुए के क्या करी कुल जोर के पड़ले कुल हमारे करे के पड़त हटे बहुत सब के लेके हम भोगत नहीं हवा उ गइली एकदम हमके अपने स्वर्ग में गइली हमके नरक में छोड़ के चल गइली मैं अब लेके हम भोगत नहीं का हम बताएं नहीं बाबूजी दवाई एकदम इनको हगल मुतल कुल कर एक तो कुल हगल मुतल कुल करे के पड़त बाटे जवन गइली कुल घर में विपद दे के चल गइली सबके लेके हम ही ढोवतानी एकदम घर मैं का बड़ा मैं घर हमारी पे एकदम मैं बिखर गई जैसन करम होला वैसन आ गया रानी केहू सुनल ना हमार कहल मैं आज पड़ गई बताओ का स्थिति रहे का से का सब हो गई हे भगवान आ जाती ना दिनों के चैन बना रातियों के चैन बा दिन रात लेके पड़ा रहता नहीं
सब कर हो गल मुतल कर तनी बहुत सुरमणा नी ना होगे कर तनी एकदम हमार जिंदगी कुकुत में रही एक कुल बतावा हम का बोलने को पता नहीं है भगवान हम के नियो चैन नहीं के मारा देखो छोड़ के चल गए बटे अब का हम कोई सब कार एक ही रे बड़ुवे धारा लगा बा बाबा गुरु गोरखनाथ कवन करम कैले जा उठला बैठ का हो गइल बा कुछ लाई माता बाबा की भिक्षा अरे बाबा दीदी दीदी है देखो तेरी आपके गैला के बाद है सब कुछ कौन बिखर दीदी गया हम दीदी ना बनी तो जोगन बनी बची नहीं दीदी वो हमार दीदी बनी कभी ऐसे कहत अरे ना मैं तारे से कुछ नहीं बोलता दीदी। हमने की कोनो रिश्ता ना ता ना बाबूजी देखी ना दीदी आइल बनी बाबूजी देखी ना दीदी आइल बनी दीदी आप हमार दीदी हैं लाख करोड़ के देखी ना दीदी सब कुछ बर्बाद उठाया डारी लाख करोड़ के बा उठाया डारी जाने हम दीदी तो हम ना वाली बच्चा दीदी देखी ना जब से गईनी कुल बर्बाद हो गई दीदी ऐसे मत कहीं दीदी देखी ना भैया जी की का हाल भइल बाटे जब से गईनी तब से लेके हम सबके भोगा तनी दीदी ऐसे मत कहीं ऐसे मत कहीं दीदी जौन गलती भइल ओकरा के क्षमा कर दी दीदी बाबू देखी ना दीदी आई बनी बाबू देखी ना ऐसे मत कहीं दीदी रउआ काल बना ले बानी भगवानों की लीला अपरंपार बा जे जैसन धरती पर कर्म करी वैसन तो फल पावही के नुबा हमने आपके दुख के समझना पड़ी है दीदी बहुत कुछ करनी बहुत कुछ गलती करनी है दीदी हम सास के बहुत के लेके हम भोगा ठीक बस सब कोई घर में बहुत जल्दी आराम मिले सब कुछ ठीक हो जाए बाबा गुरु गोरखनाथ के शरण में हम गुहार लगाए मर्जी लगाए कि घर सब ठीक कर दे भगवान जय बाबा गुरु गोरखनाथ नहीं दीदी भिक्षा लाओ बच्चा हम जाए की देर होता हमरे से है रुकी दीदी लेके आओ जाए तू जब से घर छोड़ के गइल तब से अमान कहे हालत हो गए अरे नाल लेवे की छोड़ी बताओ आज भगवान कैसन हालत कर देले बड़ अमान तू छोड़ यही में दे दो बच्चा कहाँ चल गइल बैठी दीदी दीदी ये बता काहे ऐसन कदम उठाने हर बार तो पिटात रहनी तो चली आवत रहनी चाहे घरे रहत रहनी केहू जात रहनी आवत रहनी लेके आवत रहे जब एक गुनाहनी के अपना नैहर से डोली लेके जाए तो ससुराल से अर्थी उठे के चाहिए लेकिन हम उतना नसीब वाली ना रही ऐसे हमरा जी कदम उठावे के पड़ी नहीं दीदी एक कहीं भला हमरा नाही मोर भाईले यार नाही मोर भाईले हो
बाबा मत देना हे बाबा गुरु गोरखनाथ सब ठीक हो छोड़ के मत जा सब ठीक हो जाएगा जगदन बाबू बाबा गोरखनाथ के शरण में सब ठीक हो जाए अब हम नहीं छोड़ सकत सारा कुछ माया मोह त्याग के हम मत जाए बाबा गोरखनाथ के शरण में चल गई बानी घरवा रोएली गुजरिया हो बाबा गुरु गोरखनाथ की कृपा बनल रही बच्चा हमके जाए दा बैठल रोवेली गुजरिया हो चुनरिया बाबू के रहला बाबू आग लग गई अरे हमर कहिए हल्का हमर कहिए बाबू दे दो तोर हम ठीक हो गनी बाबू और भैया तू ठीक हो गई बाबू ठीक हो गनी देखा हल्का मरते तो ठीक हो गई ना हल्का अरे भैया करते तो होएगा